नंदर खान मूं तुझे चवण ते पंहिंजी सॼी ज़मीन तुंहिंजे हवाले कई आहे, तोखे लिखी ॾिनी आहे। हाणे तूं ॿुधाए मुंहिंजी भेण किथे आहे, रेशम किथे आहे? नवरेज खान जी अदा। राय बगे कराए तो पंहिंजी भेण जो दर्शन ऐं दीदार। सिकंदर खान, मुंहिंजी भेण रेशम तव्हांजी हवेलीअ में? अदा भाई, ये रेशम मेरी गली हवेली में लिखो जा बिना हाल मुझे घर को है जो खुश रहो इस सिकंदर जी हवेली है जालिम सिकंदर जी इस सिकंदर खान जो फेरी पोटा अदा मत के अंदर दी बताओ मुझे मासूम भागी सामने बोलो सिकंदर खान मां तो के शरीफ इंसान समझो है, पर तू इंसान के रूप में नहीं हैवान तो जरूर सजा के बारे में मां तो बात करे ना मां तो बात करे ना। नवरेज खान वठी वञ रेशम के कमरे में बंद कर, त मां राय बजे मथे जी हवा कढां तो। हड़स तो गोली। मुकद्दर जना मुके पंजो हमदर सम बुधाए बुधाए हलाए शबीर तुझे छोटरन मुझे वारन के मारे छड़ छा तू भी मुके मारी दे ना मुकद्दर जना मां के मुके तू पंजो समझ शबीर जेकॾहिं तू असां न है त पोइ अंदर खान जी कैद में मुंहिंजी भेण के छॾाए दे। राजा शबीर तो सा वायदो तो करे ताऊ रेशम के जरूर आजाद कराइंदुस जेका सिकंदर खान मूसा रांद जोटरिया हाने उन रांद में उनके ही खत्म कर दो सिकंदर खान जे खिलाड़ी आन उन खिलाड़ी भरिया मारी दुस खबर पौंदी आन के फिर केड़ी चीजा शबीर राजा मां तो समझदो तो क्या जरूर आजाद कराइंदुस जानो जेके भी हथियार खणी हल सिकंदर खान ते का करनिया सिकंदर खान के असासा जंग चोटे उन जी मौत आज क्यों आ मौत के तुझी या गाल सही आ सिर्फ बजाना आयो होते अलाए केतरा मानू हुंदा ऐ पर अलाए केतरा हुंदो जानो आज कुछ पे सिकंदर खान जे बनता करनिया कोई भले मरू या मारू जानो आज कई जे राह में होया 85 त गाती आयो पर हाणे सच्चाई जी राह ते हलणो आहे जानो सच्चाई जी अचो अॼु पड़ी मौत के ॾिसी फटकड़ी पइजी वई थी। अरे तू घणे जा जुगा दबा क्या अॼु पंहिंजी मौत साम्हूं आई थी त ॾिनी तो नौरेज़ खान अरे मरण लाइ तयार थी वञे।
अदा मौला दादा मूंखे हिकु तोसां ॻाल्हि कयां। मुंहिंजा भाउ साईं दादा हुकुम कर कहिड़ी ॻाल्हि आहे? अदा मां मसाद शबो सां प्यार कंदो आहियां ऐं हुन सां शादी करणु थो चाहियां। बेटी मैं भी लाग गए ये तो देखो मैं एक ही ना हाणे मूंखे वीचार क्या जिंदगी का कोई ख्याल क्या नहीं मेरे दिल दिमाग रूह ते तू वस गया जे तू मेरे को ना मिला ते मैं मर सबो तुझे मुंहिंजे प्यार जी कुर्बानी रायगुना न वेंदी तुझे समझण जी कोशिश ही कर। क्या क्या मतलब वो जिंदे ना तू आगे वास्ते अपना प्यार कुर्बान करना चाहते हो।
सूबेदार साजन अॼु 5 ॾींहं आहे मुंहिंजे भाउ खे मुए, पर अञा ताईं तो ऐं तुंहिंजी पुलिस कातिल जो सुराग नाहे लधो। छा हू मुंहिंजे भाउ खे मारे कंहिं ॿिर में लिकी साह खणे थो? साजन, तूं ऐं तुंहिंजी पुलिस थकी पई आहे त उहा ॻाल्हि कर, पोइ मां ॼाणा ऐं कातिल ॼाणे। सिकंदर खान, नामालूम इंसान पकड़ण का आसान कम ना है। तुंहिंजे भाउ खे मारे वो एनआरसी कापी उते कोन फटे जो खणी असां सुञाणे करे उनखे पकड़दा। सिकंदर खान, राजन साहब सही तो चवे। मूं पंहिंजो पूरो इलाइक़ो ॻोल्हियो आहे, पर किथे बि हमराह जी ख़बर नाहे पई। बाबा साहेब, सब ख़बर पई वया। नूरस खान खे कई मारायो। छा? अॼु मां नूरस खान जे कातिल खे पंहिंजी अखियुनि ॾिसी आयो आहियां। हमदार, जल्दी ॿुधाए उहे केरु आहिनि, न त जंहिं खट जी ॻाल्हि कई उन्ही खट ते लाश मालकनि मोकिलींदोसां। बाबा साईं, जुमन वारो छोरो जानू ऐं शबीर तुंहिंजे भाउ खे मारियो आहे। छा? शबीर अञा ज़िंदा आहे? सिकंदर खान, मूंखे मां पौड़ी जो कसम आहे, शबीर ऐं जानू खे मां गॾु घुमंदे ॾिठो। हाणे तव्हां बि मुंहिंजे मुंहं ते छा था ॾिसो? वञो वञी जानूअ जो ढुगो ठण करे थो त जीअं पूरे इलाइक़े खे ख़बर पए त सिकंदर खान सां उतारे जो अंजाम छा थींदो आहे। शबो तू इते कहता है? शबो कहता है? शबीर बिरा, रोशन ने मेरे बिरा को तो मेरे मंगेतर को कत्ल कर देते हैं। शबो, इन सदन कुरान की सजा मुखे दियो। इन सदे छड़े दी सर मां आया। मुखे माफ कर शबो, मुखे माफ कर। मां वडो पापी आया, मां वडो जालिम आया। मुझी भेण, मुखे माफ कर भेण, मुखे माफ कर। हाणे मां पंज सदे कुरान की सजा पाड़ के पाड़ दी दुस। तेरा मौला दादा है, रोशन के आजाद कराइंदुस। पाड़ जा सिकंदर खान जा अशर भेण तू घर हल। मां मौला दादा है रोशन के बोलिया तो तू किथे आन? ठीक है बिरा। खबर है तुझे? ये बलूंगरा ने बोलियो आला ना। ए बात को पत्थर का टुकड़ा में अन्ना तो कुछ न बोले। बोली था। ये बोली था तो बोली तो। सूबेदार साजन एतिरो मार जेतिरो सुभाणे बर्दाश्त करे सघे। तू भी बोली थे। रखली तो मां। तू साजन, तू वॾेरे सिकंदर जे चवण ते चंद रुपनि जे करे तू असां ते ज़ुल्म तो करी, इहो सुठो नथो करी। बोलू तू भी बोली थे। तोखे भी कोन छड़ी तू। सूबेदार साजन, पुलिस त आवाम जी ख़िदमत कंदी आहे, तू त पुलिस जे नाले सां कारो दाग आहीं, दाग। तहां जो बूटू करे ऐस सिकंदर खान दे अॻियों पेश कंदुसि त मूंखे जेको आहे माल मिलंदो जजो।
शबीर छितो थियो वेंदो थी छितो अॼु हाणे छॾी हिनजी पचर जान बचा पंहिंजी मौला दादे मां तुझे दुआरी आया यार असली झड़े जी जड़ मां आया तव्हां ते हिक ॿिए जा कुंजर नाक कुटाइनि यार नाक कुटाइनि मूंखे माफ़ कर मौला दादे शबीर ई छा थो चई असुल झेड़े जी जड़ तूं आई हा दा मौला दादे असल झड़े जी जड़ मां आया मुझे करे तव्हांजा घर तबाह थी विया आहिनि मुझे करे तव्हांजूं ख़ुशियूं तबाह थी वियूं मुझे करे तव्हां जेल में वियो सिर्फ इन वॾेरे सिकंदर खान जे चवण ते मां तव्हां सां नाक कयो आहे मुलाक़ात नाक कयो शबीर हे तू छा थो चई तुंहिंजी हिकिड़ी ग़लती जे करे कई कुंदर कोया वेंदा यार मूंखे का ॻाल्हि सम्झ में नथी अचे हाँ मौला दाद मूं जहिड़े पापीअ खे हिन धरतीअ ते ज़िंदा रहण जो को हक़ न आहे ही वटि हथियार मार मूंखे हर मुंहिंजे सीने में गोलियूं मूंखे हिन धरती ते ज़िंदा रहण जो को बि हक़ न आहे शबीर दिल थी चए तोखे मां सिधी गोली सीने वारी हणा जेको तूं कंदो कमु कयो आहे मसाक रोशन ने शबीर को माफ कर देते वो अपने पीते थे बहुत शर्मिंदा है मसाक तू ही इन्ना को माफ कर दे ये करे था चओ था त पोइ मां शबीर खे माफ़ कयो मौला दाद हाणे अहिड़ो कमु करणो आहे जीअं सिकंदर खान यादि रखे हाँ मौला दादा जानू सही तो चए सही पाण खे हाणे जोश खां न होश खां कमु वठिणो आहे मसाक मैं अल्लाह ताला तुझे दुआ करे सा कि तुझा सब अपने मकसद विच कामयाब थी होंगे कि तुझा बहन रेशम को जल्दी अपने घर गिरना जी शबीर मूंखे वॾेरनि को छॾाए आयो ऐं मुंहिंजी दवा करायो मूंखे अस्पताल खणी वियो हाणे भलो थी वियो आहे हाँ दा हाणे शबीर बिल्कुल सुधरी वियो आहे ऐं मूंखे बि लॻे थो
जोशू शबीर मौलू हिते सभु मौजूद आहिनि अॼु त मुंहिंजे लाइ ठठ थी आहे सावणे अरे तू छा सम्झो हो तू शबीर खे आउट ॾिने न सावणे न अरे शबीर खे मारण वारो अञा मां जे पेट में ॼमियो ई कोन्हे न आहे ॼमियो रे जानो बोलो दोस्तों जेकॾहिं छोरी जी ज़िंदगी चाहियो था त शबीर खे मुंहिंजे हवाले कयो ये न त छोरीअ खे गोली हणी मगज़ बात करे छॾींदोमांसि सिकंदर खान अरे सॼी ज़िंदगी तूं सौदा ई कया आहिनि पर ही तुंहिंजी ज़िंदगीअ जो आख़िरी सौदो आहे आख़िरी अॼु तोखे हिते पंहिंजी मौत वठी आई आहे मौत अब ये करे कोई आँख न रोए किसी आग का कोई सपना न मोए और सर झुके तेरे दर पर मौला सबको रज़ा दे और सर झुके तेरे दर पर मौला सबको रज़ा दे
रब सबको रजा दे। अदी अदी ये छाती अदा गाना ओ यार दादी भैया तुझे लाई है यार दादी भैया तुझे लाई है यार दादी भैया तुझे लाई है यार सोनू बेकार सोनू बेयार सोनू लग गई बे एक प्यारी बे सोनू लग गई बे एक प्यारी सीने दे विच न समाई यार दादी भैया तुझे लाई है यार दादी भैया तुझे लाई ते यार सोनू बेकार सोनू बेकार सोनू बार सोनू यार सोनू लग गई बे एक प्यारी वे सोनू लग गई बे एक प्यारी सीने दे विच न समाई यार दादी भैया तुझे लाई है यार दादी भैया तुझे लाई है ओ इश्क अवेड़ा पहाड़ न देना ओ इश्क अवेड़ा पहाड़ न देना होती गदागर गश्त करेगा होती गदागर गश्त करेगा धरती का